जानवर के पालनवारे खाते लाइव स्टॉक नवाबशाह पारा गोठ मोहम्मद खान मंगसी में जानवर की इलाज ए तपास के लिए मुफ्त कैंप कायम कई वही जैमें जानवर के माहिर डॉक्टर शिरकत कई जिन में डॉक्टर एजाज हुसैन लगारी डॉक्टर शाहिद अली कायम खानी डॉक्टर गुलाम मुस्त रिंद डॉक्टर गुलाम मु मुर्तुजा राहू डॉक्टर बाबर राहू डॉक्टर अब्दुल मजीद जमाली डॉक्टर महबूब अली खासली डॉक्टर लियाकत अली भट्टी ए डॉक्टर वसीम सन्जरानी शामिल हुआ जिन एक सौ का जानवर की तपास कई जॾहिं त बीमार जानवरनि लाइ दवाऊं पिणु ॾिनियूं इन मौके ते डॉक्टरनि पारां मालनि ॻोठाणनि खे जानवरनि जी पालना बाबति हिदायतूं जारी कयूं वयूं ख़ासि करे माहियो बाकिड़ो ऐं गाहु माल कीअं धारिजे ऐं उन जी खाद खुराक समेत संदन सिहत बाबति छा करणु घुरिजे ॻोठाणनि पारां मालूमाति हासिलु करणु बैदि डॉक्टरनि जी टीम खे यकीन ॾियारियो त हू संदन ॿुधायल हिदायतुनि ते ज़रूरु अमल कंदा डॉक्टर पारां माल वंद ॻोठाण खे इहो पिणु ॿुधायो त जेकॾहिं हू संदन ॿुधायल तरीक़े मुजिबि जानवरनि जो ख़्यालु कंदा त माल बीमार बि घटि थींदो ऐं खीर जी पैदावार में पिणु इज़ाफ़ो थींदो इन मौके ते कैप जे आर्गेनाइज़र ऐं ॻोठ जे नेक मर्द अली रज़ा मक्सी डॉक्टरनि जी, जी टीम समेत आयल महिमान जो, जो आदर भाव कयो ऐं थोरा पिणु मञिया